من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا وسندنا وشفينا وحبيبنا ونبينا ومولانا ومنزانا ومحبوبنا ومحبوب ربنا ونورنا ونور أولنا ونور آخرنا ونور ظاهرنا ونور باطننا نورنا ونور حياتنا ونور مماتنا ونور صدورنا ونور قبورنا نورنا ونور محبوب ربنا نور محمد عبده والرسول صلى الله تعالى عليه وآله وسلم أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين آمنت بالله وصدق الله المولانا العلي العظيم وبلغناه رسوله النبي الكريم الأمين نحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والصابرين والحمد لله رب العالمين बंदे परवरदिगारम उम्मत अहमद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बंदे परवरदिगारम उम्मत अहमद नबी दोस्त दारे चार यारम ताबे औलाद अली मजहब हनफी दारुम मिल्लत हजरत खलील जेर साये गौस आजम खाक पाये हर वली अवल अलाह अलीम आलम जो धनी अवल अलाह जल जलाल जल शान अवल अलाह अलीम आलम जो धनी कादर पंहिंजी कुदरत साण कायम आहे कदीम वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम सो साराही आ सचो धनी चई हमद हकीम पो कुदरत साण करीम जोड़े जोड़ जहान जी पो कुदरत साण करीम जोड़े जोड़ जहान जी जोड़े जोड़ जहान जी जॾहिं जोड़ियाई जोड़े जोड़ जहान जी जॾहिं जोड़ियाई खावंद ख़ास ख़ल्क़ी मिठो मोहम्मद मुकाई खावंद ख़ास ख़ल्क़ी मिठो मोहम्मद मुकाई अना मौला कवा अंत महबूबी ई पर उताई पो लेखी ॾिनाई सभई सारा हूं सैयद खे पो लेखी ॾिनाई सभई सारा हूं सैयद खे पीर असांजो बादशाह ॿिया वली सभु वज़ीर हलन हज़रत पीर ॾे फ़ौजूं कयो फ़क़ीर पो वर उतर जा पीर रस बादशाह बगदाद जा बे बगदाद जा ई निशानियां उत ऊचियां लंबियां चीरां हू मेरा तन भी पुरजे मेरा मन भी पुरजे जीवी दर्जी वालियां लीरां हू उन लीरां दी हुण कफनी पाकर रलसा संग फ़क़ीरां हू बगदाद शहर दे टुकड़े मंगे सां बाहू उत आखे सां मीरां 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 हू मीरा शाह मेहरबान थी तू मोहिउद्दीन मली आही अब्दुल लतीफ जो तू वसीलो ए वली वो हजरत पीर हली कज का मेहर मुरीद ते मीरा शाह मेहरबान थी तू अची औखी वेर लिल्लाह लग लतीफ चे भर पानी दे पेर औलाद अली शेर कज का मुहाड़ मुरीदन दे मीरा शाह मेहरबान थी तू दाह सुनी दादी मीरा शाह मेहरबान थी तू मोहिउद्दीन मली आही अब्दुल लतीफ जो तू वसीलो है वली वो हजरत पीर हली कज का मुहाड़ मुरीदन दे दाद कर दिलगीर जो तू रहनुमा रोजे धनी रदी अल्लाह ताला अन्हु दाद कर दिलगीर जो तू रहनुमा रोजे धनी फरियाद बुध फकीर जो तू रहनुमा रोजे धनी रहनुमा रोजे धनी रहनुमा रोजे धनी दाद कर दिलगीर जो तू रहनुमा रोजे धनी तू शाहन जो शाह आहीं मट तुझो ॿियो को बि नाही दर्द मुंहिंजे दिल जा लाही आस घो सॾड़ा सुणी दाद कर दिलगीर जो तू रहनुमा रोज़े धणी बेवाहन जी वाह तू ॾे सुहिणा पनाह तू जे कया गुनाह मूं माफ़ कराए मुंहिंजा खणी दाद कर दिलगीर जो तू रहनुमा रोज़े धणी
बद अमल मुंहिंजा ॾिसी वही ख़लक सारी रुसी कान का दिल में खुशी मूंझ मन में आ घणी दाद कर दिलगीर जो तो रहनुमा रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु। मुंहिंजो मुर्शिद पागारो आ त मूंखे को बि ग़म कोन्हे। बेशक मुंहिंजो मुर्शिद पागारो आ त मूंखे को बि ग़म कोन्हे। मुरीदन ते खजे अहिड़ो दुनिया में को कलम कोन्हे। मुंहिंजो मुर्शिद पागारो आ त मूंखे को बि ग़म कोन्हे। ॾिठियूं मिस्कीन जे दीदुन दुनिया में खोड़ दरगाहूं नमूनो राशिदी जहिड़ो किथे रब जो कसम कोन्हे। मुंहिंजो मुर्शिद पागारो आ त मूंखे को बि ग़म कोन्हे। ए दिल ॿुधाए मूंखे छा सां लॻई निज़ारो दिल थी चवे सदाई मुंहिंजो पुनल पागारो। दुनिया में खोड़ मुर्शिद मुंहिंजो रोज़े धणिया रहबर। दुनिया में खोड़ दिलबर मुंहिंजो रोज़े धणिया रहबर। नानो नबी जनी जो ॾाढो आलिया हैदर जंहिंजी शान आहे आला क़ुरान में सारो। ए दिल ॿुधाए मूंखे छा सां लॻई निज़ारो दिल थी चवे सदाई मुंहिंजो पुनल पागारो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान क़ाल अल्लाहु तबारक व तआला फी शान अज़मत मक़ाम हबीबिहिल करीम व रऊफ़ुर रहीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी हक नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। लबैक अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व शफीना व हबीबिना व नबीना मौलाना मुहम्मद व सल्लम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदी या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि व सल्लम। लायक सब ताज़ीम व तकरीम फ़ुक़रा हज़रात, उलमा हज़रात, हुफ़ाज़ किराम, क़ुर्रा हज़रात, जुमूल जमायत सगोरी, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। वालेकुम सलाम। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। अल्लाह तबारक व तआला जल जलाल जल शानहु अमन वालहु जे इज़न इरादे सां भलाई भाल सां तव्हां सां अॼु अल्हम्दुलिल्लाह हिकिड़ी बहितरीन बारगाह, हिकिड़ी बहितरीन खानकाह, जंहिं खानकाह जो डायरेक्ट कनेक्शन ताल्लुक़ जीअं तव्हां असांखे मौलवी साहब ॿुधायो पिए उन नमूने सां डायरेक्ट सिधो जंहिंजो ताल्लुक़ ऐं कनेक्शन तक़रीबन 3-4 पीढ़ियुनि खां महबूब इमाम पागारे जी ज़ात सां मुंसलिक आहे। उन खानकाह जे पासे में जेको दारुल उलूम सिबगतुल इरफान फैज़ सैयद शाह मर्दान जेको बच्चन जो बनात जो छोकरियन जो मदरसो आ उन मदरसे जे हिन बाबरकत महफिल जे अंदर तव्हां सां गॾु थी करे फुयूज़ बरक़ात सां पंहिंजा झोल पुर करे रहिया आहियूं। अल्लाह तबारक व तआला तव्हांजो असांजो सभिनी जो अचण वेहण ॿुधण ॿुधाइण क़बूल मंज़ूर फरमाए। आमीन। तव्हां पाण ॿुधो पे मूंखां महंद काफ़ी बचड़ियूं थी चुकियूं पर 2-3 बचड़ियूं मूंखां बाद में जेके आयूं उन्हनि तव्हां असांखे अहिड़ा नुक़्ता, अहिड़ा सीगा, अहिड़ो सिस्टम्स, अहिड़ो ज़िक्र ख़ुदा, ज़िक्र रसूल ऐं बहितरीन तरीक़ो मुर्शिद वारो ॾसियो जो तव्हां असां पाण बि एहसासु करे वियासीं त वाक़ई मदरसा जेके आहिनि इहे असांजे ईमान जी जान आहिनि, असांजे अक़ाइद जी जान आहिनि। हा, बच्चन जा मदरसा बि ज़रूरी आहिनि, उन्ही तरीक़े सां बचड़ियुनि जा बि मदरसा ज़रूरी आहिनि, हर इलाइक़े में हुजणु खपे। फ़ुक़रा हज़रात जे साम्हूं मुंहिंजो हमेशह दरख़्वास्त रहंदी त मोहनगढ़ आहे, रामगढ़ आहे, पंहिंजो जेको बि इलाइक़ा आहिनि अल्हम्दुलिल्लाह लाठी में सुहिणो मदरसो हले थो जंहिंमें बच्चा ऐं बच्चनि जो अलॻि अलॻि त कोन्हे पर असांजा हाफ़िज़ साहब, हाफ़िज़ कबीर अहमद साहब ऐं ॿिया बि स्टाफ बहितरीन ख़िदमत करी रहिया आहिनि। उते बि बच्चनि ऐं बच्चनि ॿिन्ही जी तालीम हले थी पर उन जाइ ते बच्चनि जे रहाइश गाह जो इंतज़ाम कोन्हे। हिन जाइ ते अल्हम्दुलिल्लाह बाक़ाइदा बच्चनि जे रहण जे लाइ असांजे दोस्त हरदिल अज़ीज़ अलहाज मौलाना मोहम्मद खमीसा साहब सुहिणे अंदाज़ में जेको कारकर्दगी निभाई आहे फ़कीर साहबनि जी मदद सां, तव्हां जमायत जी महिरबानी सां, पागारे इमाम जे फ्यूज़ बरक़ात सां उनखे मां मुबारकबादी पेश करी आहे। बच्ची जेका हींअर ॻाल्हाए रही हुई उहा अरबिक में ॻाल्हाए रही हुई। तव्हांजे त पले पण थियो पण असां जहिड़ा जेके फ़क़ीर माण्हू आहिनि जेके पंहिंजे पाण खे मौलवियुनि जे लिबादे में छुपायो ऐं लिकायो वेठा आहिनि उन्हनि खे बि सॼो मालूम कोन पिए थियो। हाणे इल्मु केॾी वॾी बहार, केॾी वॾी रोशनी, केॾो वॾो नूर आहे
जो सगीर बचड़ियूं जंहिंजी अम्मा ऐं अबो चाचो ऐं मामू कोन था समझी सघनि पर मदरसे जी बरकत आहे जो हू अहिड़े नमूने सां तव्हां असांखे सना पियूं ॿुधाइनि तव्हां असांखे अतहियात लिल्लाह शरीफ़ पियूं ॿुधाइनि या को सूरा पाक या कलाम इलाही पियूं ॿुधाइनि या महबूब मुस्तफ़ा जो फरमान पियूं ॿुधाइनि चवनि पियूं बाक़ाइदा हिन अरबी में माई सगोरी छोकिरी वीचारी चई वई जेका जोधपुर जी रिवायसी आहे इन बचड़ी महर ज़ात जी आहे क़ौम जी महर आहे ऐं सुञाणा थो इनजे इब्ननि ॾाॾनि खे सुञाणा थो इन छोकिरी जो भाउ मूं वटि पढ़े थो मदरसे में इन छोकिरी तव्हां असांखे हिकिड़ो अरबी में पैगाम ॾिनो पे चई मोमिन मुस्लमान कलमे वारा आलिम थिजा या तालिब इल्म थिजा या तालिबन जो इल्म वारनि जो मुहिब थिजा या उन्हनि जो मददगार उन्हनि जे महफ़िल में वेड़ वारो थिजा चार थिजा पंजू न थिजा न त बर्बाद हलाक थी वेंदा मुझे मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पैगाम ॿुधायो पे ख़ैर इंशाअल्लाह ये ॻाल्हियूं वज़ाहत सां तव्हांखे अचण वारा ख़ुसूसी महिमान सगोरा असांजा मौलाना जेके अल्हम्दुलिल्लाह हज़रात आया वेठा आहिनि इहे बि ॿुधाईंदा पर मां तव्हांखे इन सॼी ॻाल्हि जे पोयां ताक़त कहिड़ी आहे इन सॼी ॻाल्हि जे पोयां हिन मदरसे जे पोयां हिन फुकरान जे पोयां हिन खानगाहन जे पोयां हिन तालीम जे पोयां असांजी जमायत जे पोयां जेका ताक़त आहे उहा ताक़त रहबर रोज़े धणी बादशाह पागारे इमाम जी ताक़त असां दुनिया जे अंदरि जो कुझु आहियूं बसि असांजे पागारे इमाम जो सदको आहे असांजे रहबर रोज़े वारे बादशाह जो सदको आहे ओ मुंहिंजा दोस्त दुनिया जूं बचड़ियूं दुनिया जे कॉलेजनि में यूनिवर्सिटियुनि में दुनिया जे स्कूलनि में वञी अलाए जी कहिड़ियूं कहिड़ियूं दुनिया जूं डिग्रियूं हासिल कंदियूं आहिनि पर मुंहिंजा दोस्त तव्हां असांजे लाइ इस्लाम इजाज़त इन ॻाल्हियुनि जी न ॾिनी आहे मूंखे हक़ सच चवण जी आदत आहे खुदारा बालिग थियण खां बाद में बच्ची खे दुनिया जो कलम हथ में ॾियणु उघाड़ी तलवार ॾियण जे मिसाल आहे पर जेसीं ताईं तुंहिंजी नंढड़ी बच्ची आहे तेसीं ताईं तूं खुदा जे वास्ते अल्लाह जो कलाम क़ुरान ऐं हदीस पाक ऐं जेको दीनी तालीम जो मदरसो आहे उन में मोकल त बच्ची खे हलाल जी ख़बर पए हराम जी ख़बर पए सही जी ख़बर पए बातिल जी ख़बर पए ग़लत जी ख़बर पए हक़ जी ख़बर पए इन जे लाइ मां तव्हां जमायत जा ॾाढो बसि वक़्त जी वॾी नज़ाकत आहे इजाज़त वठंदे हलां मूंखे हीअ चिठी बि इन जे लाइ मिली आहे मां बि जल्दी में आई आहे पर अचण वारा महिमान उन्हनि जो ख़्यालु रखणो आहे उलमा इकराम जी फ़हिरिस्त डिघी आहे तंहिं करे इजाज़त वठां पियो पर मुंहिंजा दोस्त यादि रख मुंहिंजे रहबर रोज़े वारे बादशाह रज़ी अल्लाह ताला अन्हु जो हिकिड़ो पैगाम बसि आख़िरी ॻाल्हि शॉर्ट एंड स्वीट आहे त ॻाल्हि तमामु सुहिणी ऐं डिघी जेकर मां हिन ते वज़ाहत करियां त डिघी करी सघां थो इंशाअल्लाह घणनि जी ॿुधल बि कोन हूंदी ऐं जंहिंजी ॿुधल हुजे उहे मूंखे माफ़ कर मां शॉर्ट एंड स्वीट में चवां थो मुंहिंजा दोस्त हिकिड़ो वली कामिल हुयो सिंध जो जंहिंजो नालो हुयो मियूं मोहम्मद आकिल साहब सब चओ रहमतुल्लाह ताला उहो बुजुर्ग जंहिं पीरसी सरदार रोज़े वारे बादशाह खे जुमे जे लाइ चयो पाण हिकिड़े वाणे खे मुस्लमान बनाए मुसले ते बीहारियो हुन कुकड़ खे ठेलो ॾेई जेरी कई हुई पाण फरमाई कुकड़ बोल जेरी करण वॾी ॻाल्हि कोन्हे कंहिं बोल दिलि खे जेरो कर त ख़बर पए उहो मियूं मोहम्मद आकिल साहब हिकिड़े दफ़े पीरसी सरदार रहबर रोज़े वारे बादशाह जी तरफ़ सुनस आलिम गॾु करे उठ ऐं घोड़ा किताबनि जा भरे मुनाज़रे जे लाइ निकितो मुनाज़रो करण जे लाइ टक्कर करण जे लाइ निकितो आलिमनि सगुरनि जंहिं पढ़ियो हुजे तो महिरबानी बाक़ी मौलाना मोहम्मद आकिल साहब जी किताब जी ॻाल्हि आहे ऐं रहबर रोज़े धणी बादशाह जो शान आहे पंहिंजा त पंहिंजा पर असांजे पागारे इमाम जा पराया बि वखाण कंदा आहिनि मोहम्मद आकिल साहब के मीर साहब के एहसास थियो चई सैयद मोहम्मद राशिद रोज़े वारो बादशाह वॾो इमाम सडराए थो वॾो इमाम आहे उन सां मां वञी मुनाज़रो कंदुसि मुक़ाबिलो कंदुसि किताबनि जा उठ भरे घोड़ा वठी उठनि जा किताबनि जा उठ भरे आलिम मुफ्ती मुहद्दिस वॾा ज़बरदस्त उन ज़माने जा 12वीं सदी जा वठी रवानो थियो हलंदे हलंदे अल्लाह जी कुदरत जॾहिं ख़ैर सां आयो पे रस्ते में त विचा रस्ते ते सुबुह जो टाइम हो फजर नमाज खां बाद में ॾिठई त के चंद छोकिरियूं ऐं मायूं वेठियूं आहिनि रिघो कपिड़ो ओढ़ियल आहे सुहिणे नमूने सां अदब ऐं तहज़ीम सां बापरदा हिकिड़े गस जे पासे में मायूं वेठियूं आहिनि छोकिरियूं वेठियूं आहिनि मायूं वेठियूं आहिनि ऐं हिन मीए साहब ॾिठो त मायूं अकेलियूं हिन जाइ ते छाजे लाइ वेठियूं आहिनि ऐं हुननि जे साम्हूं बर्तन रखिया पिया आहिनि मीए साहब काफ़िलो रोके चई अबा तव्हां केरु आहियो हिन चई असूं माहेड़ियूं आहियूं माहेड़ियूं हालांकि इन लफ़्ज़ खे माहेड़ियूं जे लफ़्ज़ खे सम्झणु ॾुखियो आहे आलिमनि जे मथे मां कोन चवंदुसि पर जमायत सगोरी माहेड़ियूं कंहिंखे चवंदा आहिनि सम्झणु ॾुखियो माहेड़ी उनखे चवंदा आहिनि जेके खीर विकिणण वारा हूंदा आहिनि मायनि जा उहे तपेला दाबला त्रांबेड़ा घड़ा खीर जा भरियल हुआ ऐं वेठियूं हुयूं
त मीर मोहम्मद आकिल साहब खीर ॾिसे माहिरनि खे माइन खे ॾिसी चई भला ॿुधायो तव्हां हिते छो वेठियूं आहियो? चई असांजे खीर ॾियण जो टाइम आहे, फजर नमाज पढ़े आयूं आहियूं। पर हथ मथे ॿारहीं पर्दे खां हथ कंदे ॾिठई त सभिनी जे हथ में तस्बीह आहे। सुभान अल्लाह। तस्बीह ॾिसींदे चई असांखे इसराक कज़ा करण जो बि हुकुम कोन्हे, असां हिते वेही इंतज़ार करे रहियूं आहियूं। असांजा वर असांजा जेके खीर खणण वारा ईंदा उन्हनि खे खीर ॾींदियूंसीं। पर ही तस्बीह पढ़ा पियूं, अञा 20 मिंट बाद में इसराक जो टाइम थियण वारो आहे। असांखे इसराक बि पढ़णी आहे त तस्बीह बि असीं ला इलाहा इल्लल्लाह जी पढ़ूं। मीर साहब चई मायूं सगोरियो ए बचड़ियो तव्हां ख़ुदा जे वास्ते मूंखे ॿुधायो तव्हां आहियो केरु, किथे जूं, कीअं आहियूं? खीर ॾियण लाइ त आयूं आहियो, पर एॾो फैज़ तव्हांखे किथां मिलियो? तव्हां आहियो केरु? चई असां फलां ॻोठ जूं रिवाइसी आहियूं, झाबरे जूं या भागू गांव जूं या जैसलमेर जूं। असीं फलां ॻोठ जूं रिवासड़ियूं आहियूं ऐं उतां खां खीर खड़े नमाज फजर पढ़े आयूं आहियूं, इसराक जे इंतज़ार में आहियूं। पर ही तस्बीह असांखे जेका हथनि में आहे न, इहा रहबर रोज़े धणी बादशाह जो ॾाज अल्लाह जो कसम डिगो वाक़ियो आहे, कोन थो ॿुधायां। पर मीर मोहम्मद आकिल साहब उन जाइ ते आलमनि खे चई त हाणे अॻिते हली छा कंदासूं? रोज़े वारे फ़क़ीरनि जूं जेके फ़क़ीराणियूं आहिनि, जेके मुरीदाणियूं आहिनि, जेके बचड़ियूं आहिनि, उन्हनि जो ही हाल आहे त पोइ तव्हां असांजे मुनादरे मुक़ाबले जी ज़रूरत ई कोन्हे। हलो पुठिते हलूं। ओ मुंहिंजा दोस्त, तोखे मूंखे त अहिड़ो पाॻारो इमाम मिलियो आहे जंहिं ज़ात तां क़ुर्बान वञा, जंहिं अॼु न ई सिर्फ़ु मदरसो तव्हां असांखे ॾिनो आहे। अल्हम्दुलिल्लाह आगाट्रोप जेको बहर ऐं समुंड जेके पीरसी सरदार जे फैज़ जा हलिया आहिनि, उहे अॼु बि हलंदा रहंदा, सुबुह क़यामत ताईं हलंदा रहंदा। मूं वधीक टाइम वरितो, माफ़ी घुरां थो। वमा इलैना इल्लल बलाग।